तू पढ़ लिख के बढ़िया नौकरी लागे, पर तेरी पढ़ाई लिखाई के चक्कर में है ना, यो छोरा कर्जवान होण लाग रह्या है। अक तू इज्जत बनाण खातर इनकी हाँ हुजूरी कर, तो सीधा सा रास्ता है, शालू ने इज्जत गंवाणी पड़ेगी फिर। भाई विक्की, आपकी फैक्ट्री में आग लग गई, घणा नुकसान हो गया। इन्ने कड़े जा सै, इन्ने हो ले। समझ में ना आ रही के? हैं? हैं? इसमें क्या हो गया? अरे, जब कौन सोची, जब कौन सोची, जब कौन सोची तने? निशा ए। हाँ माँ। बेटी, घर का काम हो गया हो ना, तो एक बिटोड़ा में चल पड़ां, वो गोसे धर आवांगे। देखिए, राम जी भी और बड़ कर रहा है। ठीक सै, तो फिर चाल पड़ांगे। न्यू है, झाड़ू रह रहा है और कासण रह रहे हैं, ये कर कर फिर हम बड़ा तकाजा कर ले। ठीक सै, तो मैं भी इतना जाके ना रे, तो मैं बाड़ बूड़ हटाऊंगी और उड़े का बिटोड़े का राह करूंगी, हैं? माँ, माँ। ए, मारेगी के? मारूं कोनी, तन्ने तो मैं जिवाऊंगी। खबर इसी है, सोच के देख के होगा। के बेरा बेबे, मन्ने तो बिना बताए के बेरा पट्टा है। माँ, तेरी लाडली बेटी ने फेर कॉलेज में टॉप करया है, आज रिजल्ट आया है। बेटी, ये टॉप टापां ना रहण दे ना, मन्ने बेरा है आगे तू के कहेगी। के बात माँ, तू खुश ना होई के मेरे रिजल्ट ते? मैं खुश हो रही हूँ, और मेरे खुश होण ते कुछ ना होवे। टॉपां ते है ना पेट ना भरे बेटी, पेट तो घर का काम करया ते ही भरेगा। इब न्यू कर, अपना पढ़ाई लिखाई ना छोड़, और अपनी भाभी गेला लाग के और घर का काम सीख। माँ, किसी बात करे है? ठीक कहूँ शालू, आगे यो काम आओगा। माँ, इतनी मेहनत करके, इतनी लगन ते हमेशा मैंने पढ़ाई करी, इतना अच्छा रिजल्ट लेके आई, फिर भी तू ये बात करे है। शालू, रिजल्ट ले आई ना, तो उसने छोड़ दे। तो इब भाभी, आगे काम है ना, तेरा घर ना करना है, नू कोनी अक तू बाहर जाओगी। भाभी, या इतनी पढ़ाई मैंने ये नंबर दिखाण खातर तो कोन करी ने, इब कंपटीशन के फॉर्म भी तो भरूंगी आगे। जब प्यार तै कहण लाग रही हूँ, तेरा वा समझ में ना आती के? अक अपणे आली पै आणा ही पड़ेगा मन्ने। अर माँ ने कह दी ना के घर के काम सीख ले, तो घर के काम मैं सीखणे हैं इब। पर भाभी। पर के हो था? के पर पर लगा राखी सै, के मीटिंग बिठा राखी सै आज? भाई, मेरा रिजल्ट आया आज। फिर रिजल्ट आया, के रहा रिजल्ट का? या टॉप आई है। या बात तो बेबे तेरी गलत सै। भाई। तेरा भाई नाटा है ना? तन्ने मुंह मीठा भी ना करवाया बावली, इतनी खुशी की बात सै तो। भाई, के मुंह मीठा करवाऊं? आई तो थी राजी होके। मैं कहा, माँ ने या खबर दूंगी ने, माँ छाती के लाओगी, अपनी बेटी ने ना आशीर्वाद देगी आगे बढ़ण की। पर माँ, म्हारी भाभी तो न्यू चाहवे, पढ़ाई छोड़ के घर का काम करूँ मैं। बावली हो रही है के? पढ़ाई छोड़ दूं? पढ़ाई पर ध्यान रख। अर के, क्यों छोरी ने दबाव में रखे करे तू? दबाव में के रखना है? सही तो कहण लाग रही हूँ, घर के काम काज सीखेगी तो आगे काम आओगे। बेटा। पढ़ाई का के करोगे तम? बहू गलत ना कहती, कति सही कहवे है। कल ने ब्याह देंगे ना, अगले काम मांगेंगे, माँ। पढ़ाई कोई ना मांगे। माँ, एक बात और याद दुआ दूं, बाबू मरदा मरदा के कह गया था, के छोरी पढ़ाणी लिखाणी तेरे जिम्मेवारी सै, अर मैं अपनी जिम्मेवारी तै पीछे ना हटूं, पढ़ा लिखा के नौकरी लगवाणी सै मन्ने। हाँ, लगाओगे तम इसने कलेक्टर। ये रुपये ना थारा काम कोनी आवे, ब्याह पाछे फिर अगला के काम आओगे। और पढ़ा दी लिखा दी भतेरा इतना, और के करेगा? और ये ढूंढ ने बेच दे कती है। अरे तमने किस चीज की टेंशन सै? रुपये मैं लगाण लाग रहा हूँ, तमने किमे चीज नहीं मिलती हो तो वा बता ना, सबकी मिले ना आगे तक। चुप होण में ही फायदा है, अगला सुणा ही कोनी म्हारी तो। ठीक सै भाई, पढ़ा ले लिखा ले। काम करूँ मेरा मैं तो। अरे मेरी बात सुन, भाभी की तो मैं समझूं, वा तो पराई है, पर तू तो मेरी अपनी माँ है, तन्ने तो मैं पैदा करी, मेहनत करती बचपन तै देखी हूँ माँ। अर घर का काम के है, वो तो मैं कदे भी सीख लूंगी, पूरी उम्र पड़ी है। पर माँ, ये पढ़ाई छुटा के मेरी जिंदगी खराब ना करो। आड़े भी गरीबी, our new बता, गरीब की बेटी ने आगे के मिल जाएगा? एक ही सहारा ढूंढ, जब वो अपने पैरां पे ना हुई तो। बेटी, सारी बातां तो समझूं, अर मैं भी चाहूँ तू पढ़ लिख के बढ़िया नौकरी लागे, पर तेरी पढ़ाई लिखाई के चक्कर में है ना, यो छोरा कर्जवान होण लाग रहा है। इतना कर्जा हो जाएगा, जितने सिर पर बाल गिणे भी ना जाएंगे। कित तारेगा बेचारा, के कमावा है, ठा ठा के लावा है। बावली हो रही के माँ, जै या नौकरी लागी ना, मैं तो अपना आप कर्जा मुक्त हो जाऊंगा। न्यू कर्जा तो मुक्त ना करते बेटा, तू हो लिया बावला और इसकी गेल्यां समझ गया? बस, घणी टेंशन ना ले। टेंशन मन्ने है। चा बनवा दूं के तेरे खातर? ना, मैं तो आप पी लूंगी चा। आजा बेबे। अरे सुन, क्या हो गया? ना, मतलब, रोटी? रोटी तो घाल के ल्या दूंगी। माँ नै मन्ने कह दी थी, अक कोनी पढ़ाणी आगे जब, तो तमने किमे न्यारा फैसला देणा जरूरी हो जा है के? अक ये बोली है ना, तो इनकी बात तो माननी ए कोनी। तू सुनाओगा, जो फैसला सुनाओगा, अर वो ही मान्या जाएगा। हाँ, वो ही मान्या जाएगा। माँ तै भी समझाई थी, अर इब तेरे तै भी समझाऊं। यो मेरा फैसला कोनी, यो बाबू का फैसला था। अरे मेरी भाण, मैं तो पढ़ाऊंगा, जितना खर्चा लगेगा मैं लगाऊंगा, तमने किस चीज की टेंशन सै? ना, हमने तो किसी चीज की टेंशन सै कोनी। अर टेंशन भी क्यों होगी? हम इस घर के मेंबर थोड़ी ना हैं, आए गए हो रहे हैं। अब क्यों, म्हारी तो कोई सुनवाई कोनी होती इस घर में। एक बात बताऊं, उसने अपनी भाण बना के रखेगी ना, जिद यो घर बसेगा, ननद मानेगी ना, जिब यो घर ना बसे, समझ गई? मन्ने तो है ना, जो मानना था वो मान लिया, ठीक है? वो मेरा काम है कि मैं उसने के मानू हूँ। रही दूसरी बात, तो इस घर में अगर हम रहवां हैं ना, तो थोड़ी बहुत म्हारी भी सुन लिया करो। हम किसे की बुराई के मारे में ना कहते, हमने भी देखा यो ढूंढ किसा है, तेरे सिर पर कर्जा चढ़न लाग रहा है, मन्ने भी दिखा है, मन्ने भी सोच है। चढ़े ना, चढ़ी जाण दे, लेकिन मेरी भाण तो कामयाब हो जाएगी, तड़कै नै अपने पैरां पे तो खड़ी रहेगी, अगले घर जागी, किसी का मुंह कान तो कोन देखेगी। सही है, तेरी भाण नै पायां पै खड़ी कर, ठीक सै। हम तो चाहे ना पां कट के ना रोड पे आ जावां, उड़ै कटोरे लेकर मांग जांगे भीख मांगण खातर। क्या, कमा लूंगा, कमाण लाग रहा, दिहाड़ी करण लाग रहा, मजदूरी करण लाग रहा, नुए चाल जाएगा काम। अर तू घणी है ना बकवासबाजी करे ना कर, ठीक है? दिमाग में भसड़ ना पाल्या कर मेरे। मैं दिमाग में भसड़ पालू हूँ? मतलब कुछ भी बात हो जा तो सारा ठेकरा मेरे सिर पे फोड़ना। तू करे इसे काम, दो टूक तो चैन तो सै कोना इस घर में, किसे टाइम बैठ जाओ, बस इस बेबे के ऊपर रोणा रह सै। रोणा तो तेरा मेरे ऊपर पड़या रहवै है। अक इसने बोल क्यूकर दी या बात, या बीच में बोल क्यूकर गई? निशा, इस घर में तेरी इज्जत तो होण तै रही, अर इज्जत तो करवाणी पड़ेगी। इतना टाइम तो तेरे धोरै है कोनी, अक तू इज्जत बनाण खातर इनकी हाँ हुजूरी कर। तो सीधा सा रास्ता है, शालू नै इज्जत गवाणी पड़ेगी फिर। भाई, तू आ तो गया उरे, इब संभाल ले काम नै, तेरे पै संभाल्या जा तो। बस लटका ली नाड़। नाड़ के लटका ली बाबू, तम तो इस तरह का हो, जणै मैं 2 साल का बालक हूँ, मन्नै ज्ञान कोनी क्याहें का भी। हाँ, बालक ए सै, तू शहर आली जाणे है, उरे मेरा जी जाणे जिसा लोगां पै पी लिया हो। लेण दे आणी तो और कुछ हो जाए, देण दे आणी फिर आंख दिखाओ सै। आंख क्यों दिखाओगे? जब रुपये देवांगे तो उल्टे देवेंगे। और बढ़िया बात है, ब्याज आ जाए तो बहुत बढ़िया बात सै। हाँ, इतना आराम तै कोन्या। अगला अलग धणी एक बार कही रह के रुपये आंख दिखा, कुया कुया तो मूसल मारने पड़े, जिस रुपया आओ सै। तेरी गुंजाइश ना लागती, मतलब तू बाबू, कर लेगा कट्ठे। मन्नै एक बात बता, तन्नै मेरे ऊपर शक सै के मैं? शक सै जिद्दे कहूँ सूं। विक्की नाम बाबू मेरा, और तेरा ए खून सूं मैं। हलक में हाथ दे के रुपये काढ ल्याऊंगा, समझ गए? मेरे दसती कोन्या, तू काढ ल्याओगा। दिखा जिद्दे छोड़ूं तेरे ऊपर यो काम। के ब्याज ले लो तम? 2 रुपये दे के, 5 रुपये ले लो, 10 रुपये ले लो। हाँ। एक बार देखियो तम झटका, इब मैं चलाऊंगा खाते लोगां के, और डेली किस्त आया करेंगी, और नहीं दी ना तो घसेड़ के भी लाया करूंगा, ठीक सै? हाँ, तो देख रखा, अलमारी में बही धरी, उसमें देख ले किस किस के नाम सै, और दिखा कढवा ले। इस तरह काम ले रहे हो। ले भाई, बालक विदेश पढ़ के आया है, तो उसनै ज्ञान कोनी होगा। ए, उठै अलग चीज थी, उरे का अलग सिस्टम है अपना। उरे नू थोड़ी छोड़ देंगे, अपना फाइनेंस का धंधा छूट गया तो फिर अपना और बचेगा के? यो गाम सै, उठै शहर में किसे को मारता हो रेपटे कोई ना बोले, पूरा आधा गाम खड़्या हो जागा। तो गाम दे देगा फिर रुपये? आपां नै तो पैसा तै मतलब सै, कोई भी हो चाहे जो बीच में हो, उसनै कह दो, तू दे दे भाई, इतना घणा प्यार प्रेम आ रहा तो। 70 खसम हो जाए भाईचारा पर इतना पड़ जाए उरे। 70 के 17 की टांग काट दे। मैं देख लूंगा, दिखा। ये तो नाई वाली बात सै। बाल बेटा आगे आओगे, चाहे आज कटा ले, चाहे तड़के। बेरा पाट जाए ले, किसी की थोथी करेगा। सब्जी में धनिया पड़ जाए ना, थोड़ा पड़ जाए, सही हो जाए। पानी लागता रह तो सही काम हो जाए। चलो। क्या कर रहा भाई? ले यो धनिया। सब्जी में गेर लिए, ठीक हो जाए सब्जी। भाई, सब्जी तो छोड़ दो, मन्नै कोई और जरूरी बात करनी थी तेरे तै। जरूरी बात है? इसी के जरूरी बात होगी जो आड़े आली तू? भाई, देख, तेरे सर पे है ना घणी जिम्मेदारी है, अर उतना ही कर्जा। हर जिस आदमी का बाल जितना कर्जा हो ना, उसका जीना मुश्किल कर दिया करे गाम राम। मैं न्यू कहूँ भाई, तड़के मैं भी तेरे गेली काम पे चाल पड़ूँ। बावली हो रही के, कि म्हारे घर की छोरी काम करेंगी जिद इस घर का गुजारा चलेगा? पर किसने कही है तेरे तै? अक तू कमाओगी जिदे तू पढ़ लिख सके है। भाई, कही तो मेरे ते किसे ने कोनी, पर मन्ने के दिखदी कोनी रे? तेरी कमाई तै के घर खर्च चालना मुश्किल हो रहा है। तू अपनी पढ़ाई पर ध्यान रख, ठीक? अरे गुल्लू। राम राम काका। भाई। काका राम राम। राम राम तो ठीक सै भाई। साल भर तो ऊपर हो लिया भाई, अपना कर्जे का ने भी लखा ले किमे। करांगे ताऊ वो। काका, आए हो, चा पानी पी लो, बैठ जाओ। थारी पीवां तो चा पानी की तो कोई बात कोनी, कर्जा ने देख ले भाई गुल्लू। ताऊ, मन्ने थोड़े दिन की मोहलत और दे दो, आपकी पाई पाई चुका दूंगा। कितनी मोहलत दूं रे छोरा? 10 दिन की कह के लेके गया था, आज 12 महीने पूरे हो लिए। कद ताईं डटूं मैं? इतने छो में क्यां तै बोलो, अर उधार ली है तो तारा भी गई, गाम छोड़ के तो जाणते रहे। बेबे, तू चाल भीतर ना। अरे चाल भीतर क्यों, इसने भी सुणन दे ना। किसी बात करो ताऊ, कम तै कम मेरी भाण आगे तो मेरी बेइज्जती ना करो। चल बेबे, तू भीतर। बेइज्जती भाई मैं तो कोनी करता, मेरी बात सुन और कान खोल के सुन लिए। इब ताईं तो उगाही करया करता मैं, अर इब आ रह्या है छोरा, सारे काम संभाल दिए उसने। तड़के देखी मैं 19-20 होगी, मेरे तो उलाहना मिलने दिए। अब ताऊ तेरे छोरे ने के करया है यो? किसी बात करो ताऊ, मत। इन तो रहण दे, ये डोटरे मन्ने घणे देख राखे सै, क्यों पायां कै चिपटे सै? इतना पायां कै चिपटे, इतना कर्जा दे दे रे काम करके। अरे भेजा में बैठा ले, ये मेरे तो टाइम दे दे कै दिन का, और सोच समझ के दिए, एक दिन भी ऊपर हो गया, फिर अपना आगा पाछा सोच लिए, के करेगा वो छोरा तेरे साथ। ठीक सै ताऊ, जितनी जल्दी हो सके उतनी जल्दी चुकाऊंगा थारा कर्ज। है क्यों बेशरम हो रहे सै जमा ए? लेंदे हाण किमे और और देंदे हाण किमे और। सोच लिए इब, अगली बार मैं कोन्या, मेरा छोरा आओगा पैसे लेने। ना, इसी जरूरत ना पड़े ताऊ। हाँ ठीक सै, कर ले काम अपना। गलती हो गई, गलती, माफ कर दे भाई, भाई गलती हो गई। भाई विक्की, आपकी फैक्ट्री में आग लग गई और घणा नुकसान हो गया। तन्ने न्यू बेरा ना, 24 घंटे आदमी का दिमाग एक सा कोन रहा करे। मेरा खोपड़ा खराब ना करना आया करे। यो के करे, तने करता है? बाबू, जब मेरा दिमाग ठीक नहीं हो ना, तो मेरे तै आगे कोई भी गलत खबर सुनाओ ना, तो दिमाग घूम जाएगा। फिर नू दिमाग घुमाया करे के? गाम सै बेटा यो, शहर कोनी। तो इसने भी नू बेरा होना चाहिए बाबू। पूरा गाम में ही मैं बैठा हूँ, मेरा बाबू कोन संभाल रहा काम। इब एक काम कर, यो कर तो दिया है, इसने ठुआ कर और फैक्ट्री में गिरवा दे। लोग नू सोचेंगे फैक्ट्री में ये जल गया। सुन, एक काम कर, आज के बाद तेरे पे कोई भी 1 रुपया नहीं मांगेगा। इसने ठा और फैक्ट्री में गेर आ, तेरा सारा कर्जा माफ। जा। ठीक है भाई। भाई, के बात होगी? उदास क्यां तै हो रे? बात भी मन्ने बतानी पड़ेगी। पर शालू, तेरे तै या उम्मीद ना थी मन्ने। भाई, न्यू क्यूकर बोले है? के कर दिया मन्ने इसा? एक बात बता, घर तै तो तू न्यू कह के जा, मैं पढ़ण जाऊं हूँ, और उड़े जाके नी के गुलछर्रे उड़ावै है, ये गुलछर्रे उड़ावै। के बोलण लाग रहा भाई तू? मैं ना बोलता, या वीडियो बोल रहा है। आज तो वार होगी। बेरा नी बस आई कोनी, मेरा आण तै पहले जा ली। कोई टेम्पो वाला भी ना दिख रहा। इतनी सुथरी छोरी गाम का अड्डा पे पहली बार देखी है तो भाई। खुल जा रे भुप्पा, अच्छा टाइम पे तू भी धोखा दे दे है। कौन? के बात है? कौन हो? किस तरह खड़े हो? बस कोनी आई के? ना, ना आई। कित बसां में धक्के खाओगे जी? मन्नै बता दो, मैं छोड़ आऊंगा। के बात है, जमा ए ठाली हांड है के? चल्या जा आड़े तै, मेरी बस अपणा आप आ जाएगी अर मैं चली भी जांगी। के फायदा? देखिए, इतनी जवान छोरी, इतना लचीला शरीर, अर फिर बस में झटके लागेंगे, किमे ऊंच नीच होगी तो? के बात है, बस का ड्राइवर ले लिया के? किमे आखड़िया का घणा एक्सपीरियंस है। इतनी सोहनी छोरी खड़ी हो, उसके खातर तो मैं ड्राइवर भी बन जाऊंगा। तम बैठो तो एक बार सीट पे। भालू से बोलिए मुंह संभाल के, आई बात समझ में ना? पैर की चप्पल 5 नंबर की है मेरी। आ जा मुंह उठा के सवेरे पहले, काम ना धंधा किमे। तेरी तो गाली भी सुवाली वर्गी लागे थी। कोई ना, फिर मिलांगे। नाक कटवा दी तन्नै तेरे भाई की। भाई, पूरी बात तो सुन ले तू। तन्नै मेरे ते पूछी अक बात के थी? ये वीडियो में जिसा दिखाया जा रहा, कुछ कोन्या था, इसकी आवाज थोड़ी है। आवाज ना है, वो तो साफ साफ दिखण लग रहा है ना। कोई भी देखेगा, उसके दिमाग में तो सिर्फ या ही बात आओगी अक या गलत सै। भाई, कोई भी ते फर्क ना पड़ता मेरे। मेरा अपना भाई के सोचे है, उस बात ते फर्क पड़े है। तेरा भाई भी यही सोचे है। अरे माँ की अर तेरी भाभी की बात मान लेंदा ना, तो ठीक रहंदा। अरे मेरी बात सुन, आगे तेरा कॉलेज में जाना बंद। भाई। घर के काम कर, अर काम काज संभाले, ठीक सै? पर भाई, मेरी बात तो सुन ले तू। के सुनूं? सुन लिया। सुणन नै किमे रहा है कोनी। ऐसा कुछ ना है जिसा उसमें दिखे है। तन्नै अपनी भाण पर भरोसा कोनी के? भरोसा तो घणा ही था, लेकिन तोड़ दिया। इब सफाई देने की कोई जरूरत कोनी। भाई, मैं सफाई ना देती, मैं तो बस सच्चाई बताना चाहूँ तन्नै। सुणे तो तेरी मर्जी, अर ना सुणे तो तेरी मर्जी। सच्चाई तो दिखण लाग री सालू, ठीक है? अर ये झूठे आंसू मेरे आगे ना बहावे, समझ गई ना? भाई, मैंने कदे ना सोची थी अक मेरे अपने भाई की सोच मेरे खातर इसी लिकड़ेगी। अरे मेरे ते पूछे तो यार, बेबे के बात हुई थी, मैं तो खुद बताने वाली थी अक उस दिन में होया के, और उस समय मेरी कड़े गलती थी। अरे दोनों के दोनों बांध के बैठा लिए तन्नै, किमे बात तो बता दे। हैं, फुटेगा? बात या सै, कान खोल के सुन लो, घर का काम का हाथ लगाने की कोई जरूरत कोनी हम दोनों नै। क्यों? सारा काम सालू पे करवाना है और पढ़ाई लिखाई उसकी छुड़वा दो, कॉलेज में जाना बंद है उसका आज तै, समझ गए? क्यां तै? क्यां तै के, कह दी तो कह दी बस। या बात तो मन्नै पहला भी कही थी, अक भतेरी पढ़ ली, इब के करेगी? मैं उसका भुंडा ना सोचती, अच्छी ए सोचूं उसके बारे में। अर यो टाइम ना रह रहा अक छोरी नै इतनी पढ़ावां, टाइम तै है ना ब्याह थ्या दे तो ये फायदे में रहेगा। पर मेरी कौन सुणे है इस घर में, सब नै अपनी चलानी। भाई, किमे बात बता दोगे मन्नै भी? क्यां तै कॉलेज छुटवा दिया, क्यां तै घर का काम करेगी, इब के माखी छिकगी? माँ, थोड़ी में घणी समझिए, जब मैं न्यू कहण लाग रहा हूँ, बाहर कोनी भेजनी, तो किमे न किमे बात ते होगी। भाई, नाटूं तो मैं पहले ना थी, फिर तन्नै इतना रुपया लाना जरूरी था? इब उसका दाखला होया है, कै हजार पानी में जाएंगे, इब और कर लेण देता। के कोनी करना ही माँ, गए हड्ड में लागे वे तो। माँ, ठीक है। एक बात बता, इब भी तो मान्या है ना यो, अक कोनी बाहर भेजनी या, किमे देख्या ए होगा जब तो कहता होगा, अर तू इब न्यू कहवै है अक यो साल पढ़ लेण दे। पहला तो आप ए न्यू कहा करती, छोरा कर्जे में डूबण लाग रहा है, मेरा तो कोनी समझ में आती बात। छोरे नै कर्जा ठा के इब दाखला दिवाया बेटी। अरे मेरी अक्कल पर तो माँ, इतनी भली ना है तेरी छोरी, अक उस तै कर्जा ठा ठा के आप तो कर्जे में दबे जाओ और उसनै पढ़ाए जाओ। अर माँ भुंडी ए सुणे है ना तो सुन ले, इसनै तो आओगी शर्म बताती हाण अक माँ सै। तेरी छोरी बाहर है ना, गुलछर्रे उड़ाती हांडै सै, इब आगी समझ में? न्यू नाटै सै, कोनी जानी वा बाहर। देख, मैं सारी बात मान लूंगी, ठीक सै, वा पढ़ना चाहवै है अर पढ़ाई में भी होशियार है, पर या बात हजम ना होती अक शालू गुलछर्रे उड़ावै अर माँ हूँ, मन्नै ही पाली है वा। इसे संस्कार कोनी बेटा। वो टाइम कोनी रह रहा माँ, अक माँ बाप नै बाळक पे विश्वास अर वो उनके विश्वास पे खरा उतर जा। या जो कहण लाग रही ना, वो सच सै माँ। अर मैं तो न्यू सोच्या करता, पढ़ लिख के नाम रोशन करेगी, लेकिन उसने तो इसा नाम रोशन करया। कर तो दिया नाम। तो दो ही चीजां में होया करै, कै बदनामी में अर कै अच्छाई में। अच्छाई तो पल्ले पड़ी कोनी, बुराई बंधगी। ठीक सै, जो थारे तै बात बता दी ना, उसे पर रहियो, कित्ते कोनी भेजूंगा। जाऊं मैं काम पर। एक बात बता माँ, जब तो तू भी न्यू कह्या करती अक ना पढ़ै है छोरी, पढ़ लेण दे, पास। इब क्या ना सुणै कि बेटी की बुराई जो होण लाग गई। बहू नै कह ल्यो जो कुछ कहणा है सबके में, बहू सुणेगी सबकी। हाँ भाई, पहुंचा दे वो तेरे तै राजी खुशी, कहूँ हूँ। इब तो मेरे धोरै बात सै, जै या छोरे धोरै बात चली गई, फेर मेरे हाथ तै जागी लिकड़। पाछै करोगे थम भूंडा मुंह, मेरे तै उलाहणा मन्नै दिए फेर। हाँ, हाँ तो देख ले, जो टाइम दे अपणा नक्की राखिए। ठीक, ठीक सै, कह दी ना। हाँ, ठीक। के बात होगी? किमे ना, वो है पैसा का रोल सोल और के। कौन था? वो था रामफल। फेर के चाहवै है? वो न्यू कह, बाबूजी और मेरे तै 5-7 दिन दे दो। माँ एक टाइम बता, चाहे मेरे पै महीना का ले ले। तो 5-7 दिन दे देंगे न्यू कह। हाँ, कह दी बात। हिसाब तै बढ़ा लिए न्यू, 5 दिन की के दिक्कत सै? कह दी, बड़ा हाई साहब, अच्छे बेचारे का, कोई ना। हाँ, तू के कहता? ना, ना बाबू, के कही, दोबारा कहियो एक बार। और बड़ा है एक आध की तो वो कहा करें, डाकण भी बकस दे एक आध घर नै तो। थोड़ा ब्योंत बेचारे का ऐसा है। और फिर रही कोई जवान छोरा खत्म हो गया था उसका। बाबू, एक बात ना भूलै, अपणे धोरै ब्योंत आले तो आंदे ही कोनी, वे आवैं जिनका ब्योंत ना हो, अर जै इन्ने पे छोड़ देंगे तो फिर के कमा के खावांगे? भाई, कोई ना, एक आध घर बकसणा पड़ जाया करै, छोड़ देंगे उन्हें, ले लेगा बेचारा और महीना में दे देगा। तू इन बातां नै छोड़, तू के कहता, वा बता। यो के होया? बाबू। हाँ। मन्नै एक छोरी पसंद आ रही। अच्छा, तो ब्याह करने की मन में आगी तेरे, हाँ? हाँ। तो मेरी सुन ले प्यारे, ब्याह तो बेशक कर लिए, पर मेरी एक शर्त सै, जै उन्नै पूरी करे तो करूँ बातचीत। शर्त सै? हाँ। इब के शर्त आ गई बाबू बीच में? गाम में अपणे जितने रुपये जा रहे सैं ना, एक एक पाई पाई उगा ले अर ब्याह करवा दूंगा तेरा। इब तू देख ले। उसे छोरी तै करवा दोगे जिस तै कहूँ? तो बेटा, पूरी दुनिया में चाहे कितने आंगली टेक दिए, उठै ए करवा दूंगा, पर मन्नै जो बात कही सै ना, उस बात का ध्यान कर लिए पहले। बाबू, 70% काम तो निपटा गया, 30% रह रहा है। महीना के भीतर भीतर नहीं निपटाया तो मैं भी थारी औलाद नहीं, गारंटी है। हाँ, तो देख लिए, मैं भी कराए दूंगा फिर। ले, इस बहाने रुपये तो आ जाएंगे सारे, आगे की आगे देखां के हो सै। ओए। हाँ भाई। ये गुल्लू का घर कौन सा है? मैं हूँ भाई गुल्लू, बताओ। अच्छा, तैं सै यो कबूतर है? के बात होगी भाई जी, न्यू क्यूकर बोलो? 1,75,000 रुपये लिए थे, 17 महीना ब्याज हो गया। टोटल अगर करां तो इस हिसाब तै हो गए तेरे 3.5 लाख रुपये। तो मन्नै ताऊ आए थे घर नै, बताई थी मन्नै ताऊ तै, अब थोड़े दिन की मोहलत दो, आपको पाई पाई चुका दें। मन्नै तेरे तै पूछी कोन्या आया था, या मन्नै तेरे तै कही है? फिर मेरी बात सुन, ऊपर नै देख, शाम तक का टाइम तेरे धोरै। किसी बात करो भाई जी, शाम तक क्यूकर एडजस्ट करूंगा मैं? पर गरीब माणस, दिहाड़ी मजदूरी करणिया, और इतने इतने रुपये सांझ ती। तो या बात तन्नै लेते टाइम सोचनी चाहिए थी ना। जब लिए जब तन्नै कोनी कही कि मैं गरीब माणस हूँ, मेरे पै दिए कोनी जावेंगे। भाई जी, गरीब माणस था, जिद्दे तो रुपये ठाणे पड़ गए। चुप हो जा, एक तो जबान ना लड़ा मेरे गेल। ना मन्नै तेरे तै न्यू पूछी कि तू रुपये कद देगा। मैं सिर्फ तेरे एक ऑर्डर देण आया हूँ ओनली, के कि शाम तक मन्नै रुपये चाहिए। ना ना भाई जी, न्यू ना करो, मेरा इतना ब्योंत कोन्या कि मैं सांझ ती रुपये पुगा दूंगा। मन्नै थोड़े दिन की मोहलत दो, मैं कर दूंगा, सारा हिसाब कर दूंगा। मेरा खोपड़ा गरम ना करे, अर यो गरम हो गया ना तो तन्नै इब्बे रुपये देणे पड़ेंगे, समझ गया? जब मैं प्यार प्रेम तै तन्नै समझाण लाग रहा हूँ तो तू मानता क्यों कोनी? तो भाई जी, मैं कित तक करूंगा इतने रुपये? मेरी बात सुनो, ना तो मन्नै आदत बार बार समझाण की, अर ना मैं समझाया करूँ। सुणै है, लास्ट बार बताऊँ हूँ, शाम नै 7 बजे या तो मेरे धोरै रपिये धरे होणे चाहिए, नहीं फिर तेरा कल का दिन देख लिए, तन्नै दिखेगा या नहीं। भाई, भाई। गुल्लू किस धर्म संकट में फंस गया? यो तो सांझ का टाइम दे के चला गया। अरे तू कित तै करेगा रपिये? कित तै ल्यावैगा इतने रपिये? तेरा तो किते लेण देण भी कोना। इन्ने गैल लेण देण था, इन्ने या डाकी खड़ी कर दी। उदास हो रही है? कुछ कोनी भाई, तन्नै के बेरा कोनी मैं क्यों उदास हो रही। पर तन्नै तो मैं गलत लागूं ना। ठीक है, फिर रहण दे, मैं उदास रहूं, मैं रोऊं, किमे करूं मैं, बांध दिन तन्नै तो इस घर में मैं। किसी बात करे बेबे? और किसी बात? दुखी देख के मैं खुश रह पाऊंगा? तन्नै लग गई सा? हाँ, मान ली, मैं बहकावे में आ गया था, पर मन्नै मेरी भाण के ऊपर विश्वास है, वा कुछ ऐसा गलत ना कर। विश्वास होता, तू नू थोड़ी करता मेरे गैल, कड़ै विश्वास है तन्नै किसे का कहण पे, बट मेरे ते इतनी सुणा के घर में बंद कर दी। बावली, तू ना टेंशन ले, तन्नै पढ़ना है ना, तू पढ़। तेरा भाई पहले भी तेरे साथ था और इब भी तेरे साथ है। रहण दे भाई, मैं तो तड़कै फिर कोई तन्नै किमे कह देगा, इब कॉलेज में जाऊं, उड़ै तो छोरा छोरी सब होवे हैं, और किसे तै काम पड़े तो बोलना भी पड़े। राह में भी 70 ढाल के लोग मिले भाई, एक छोरी का जी जाणै है, वा क्यूकर जावे? मैं समझ सकूं बेबे। और जब अपने ही घर में उसनै ये सुणन नै मिले, के फायदा फिर इसी पढ़ाई का? तू मेरा मन दुखी ना करे, वा बात दोहरा दोहरा के नहीं। हाँ, मानूं मेरे पे गलती हो रही है, पर तू वो गलती का एहसास ना दुआओ ना मेरे तै बार बार में। तू बढ़िया है, तू कर भी दे यार, बेतन कहो भी ना। तो कोए ना, पहले तो चुप हो जा, ठीक सै? जिद की रोण लाग रही सै, पढ़ लिए, कोई ना रोके, ठीक सै? और कॉलेज में चली जाइए काल तै। सच्ची? हाँ, सच्ची। काल तो कोनी, फिर मैं आज ही जाऊंगी। 3 दिन हो गए भाई, सिलेबस 3 दिन का रह रहा है मेरा। कोई बात नहीं, आज चली जाइए, ठीक सै? चल, तन्नै अड्डे ती छोड़ दूंगा मैं। ठीक सै। अरे सुन, देख बेबे, लोगां का काम है कहना, ठीक? यो गाम राम का मुंह तो अभी बंद ना कर सकते ना। मन्नै विश्वास है मेरी बाण पे, लेकिन फिर भी मैं एक बार कहना चाहूँ बेबे, भाई। इसा कोई गलत काम ना करिए। तेरे भाई की नाड़ नीची हो, और बाबू जो सपना छोड़ के गया है, वो सपना उसका अधूरा ही रह जाए। भाई, मैं तन्नै कोई ना तो झूठा भरोसा दिवाऊं, हर कोई किसी नै भरोसा ना दिला सकता, क्योंकि एक टेम इसा आया करे, विश्वास और धोखे की पतली सी लाइन है, कदे भी टूट जाए। पर इतना कह सकूं मैं, मन्नै दिखे है कि मेरा बाप मरे पाछे मेरा भाई मजदूरी करके कर्जा ठा के मन्नै पढ़ावे है, तो मन्नै के करणा है के ना, वा समझ है तेरी भाण में। इसी चीज का तो मन्नै घमंड सै, मेरी भाण नै समझ सै, समझ समझ नहीं, उसका दिमाग तो के नाम था उसका, आइंस्टाइन तै भी फास्ट चालै है। चल आजा, चल छोड़ दूंगा तन्नै अड्डे ती। चल। चल। बैग कित सै तेरा? बाहर धरा खाट पे। सोवेटो शहर के लोग कौन सी भाषा बोलते थे? अफ्रीकांस। हेक्टर कौन सी भाषा सीखना चाहता था? जूलू। निशा ए! रंगभेद के क्या हो गया मम्मी? बेबे। हाँ माँ। हो ली के तैयार? हाँ, मैं तो तैयार हूँ। तैयार हो ली, के जाओ? ए वा सुनीता नहीं तेरी काकी? हाँ। उनकै मुँहखण जावां। सांझ नै वा ए कह के गई थी, मेरे तो कोई ध्यान रही ना। अर आ जावांगे बेटी, तू अपना घर का काम निपटा लिए। पर माँ, भाई भी कोन्या घरां। तो भाई तो आ जाएगा, जा रहा होगा खेत कान्या। फिर भाभी ले जानी क्या जरूरी है? या भी ले जानी पड़ेगी, लुगाई ना बणी, थोड़ी ये सै। और बेटी, घर का काम हो गया, कहण का काम हो जाएगा, न्यू कह देंगे, बहू नै जाण कै ना ल्याई, स्पेशल कह के गई थी, बोल्या उन्नै भी बैठा लिए। अच्छा। तो जा तो, तू पढ़ो उतना पढ़ लिए, बाकी अपना सारा काम कर लिए बेटी, सारा पड़्या ही है, न्यू कर लो। ठीक सै। हम आ लेंगे। थोड़ी तौळ करके आ जाइए। तावळ के बेबे, एकला आया जागा, उनकी गेल्या आया जागा। जितना टाइम लागेगा वो तो लागेगा। ठीक सै ना? ठीक सै। और किते जाइए ना, हांडिए ना। अच्छा माँ, ना जा। हाँ, अपना गेट भीतर तै बंद कर लिए सांकळ। हाँ, ठीक है, कर लूंगी मैं। हाँ। और ध्यान रख। ध्यान रखिए। अच्छा माँ, के पहली बार किते जावे तू, न्यू कद करे है? तो फिर पहली बार ना जाए, पहले तो या रह जाया करती घरां, आज या भी गेल्या जा है। कोई बात। अकेली सै तू। ए माँ, दिन छिपण तै पहले कहता मैं आ जाऊँ, भाई नै कह दूँ। भाई तो पहले आ लेगा, और उन्नै बता दिए, उसने भी ना बता रखी। चल माँ। चल आ जा। ठीक। रंगभेद के विरुद्ध लंबा संघर्ष करने वाले अफ्रीकी नेता कौन थे? Nelson Mandela. मन्नै के बेरा था बाबू, लुगाइयां का फायदा ठाऊंगे वे। चल देखांगे, न्यू तो फिर पैसे सारे मर जाएंगे, सब कोई लुगाइयां ला के पैसा का डर देगा। उस थप्पड़ का डर है। लाग रहा। हाँ, इससे तो बात करो। अरे ओ शेर, इतने वो हो गए थम, हैं? लुगाइयां का सहारा लेण लाग गए के तम इबे? के बात होगी भाई? हैं? के बात होगी? यो देख, दिखे तन्नै यो? घर नै इस मारी बांध राखे के तन्नै कि कोई भी आओ उस पर हाथ ठा दिए। जब दिया कोन्या जाता तो लेणा जरूरी था के तन्नै, हैं? जरूरी था लेना। जरूरी था के बता? अरे, जरूरी था के, हैं? भाई। हैं? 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 बोल ना, बोल। बोल, हैं? हैं? इतना बुरा हो गया? अरे, जब कोन्या सोची, जब कोन्या सोची, जब कोन्या सोची तन्नै, हैं? हैं? जब कोन्या सोची? उस दिन कोन्या देखी, जिस दिन पे ले गया? दादी, पाई पाई चुका दूंगा। पाई पाई, पाई पाई, तेरी बेबे नै के सोची बे? हैं? उन्नै सोची लुगाई हूँ, हाथ कोन्या उठावै मेरे ऊपर। लेंदे आणी तो आदमी आगै और पैसे देंदे आणी छोरियां नै काढ़ा जो। बोलने नै। हैं? बोलने नहीं। आ केस लगवा के नै भीतर करवा दे। सुन, जिस तरह हम देणा जाणां ना, उस तरह लेणा भी जाणां है। समझे? उस तरह ही लेणा जाणा, उस तरह ही लेणा जाणा। अर इन रिंगटियां नै समझा दिए, समझ गया? और सवेरे से किम्मे भी कर, सवेरे रुपये पहुंचा दिए, ना देख लिए। सुन की? माफ कर दे। मेरी बात सुन। विक्की बैस, मर जाएगा। सवेरे तक का टाइम सै, रात रात नै रुपये पहुंचा दिए, ना देख लिए। तो करूंगा तो इतने रुपये, मेरा इतना बेच। मन्नै नहीं बेरा के करे, के नहीं करे, धरती बेच, खुद बेच। भाई, समझा देता हूँ। समझा दे। मेरा खोपड़ा पहले घूम रहा है, मेरे हाथां तै मर जागा तू, रहण दे, मैं न्यू कहूँ रहण दे। बेफालतू बिन बेटा की हो जाएगी ना। लुगाइयां नै समझा दिए घर नै। और आगे जे मेरे कानी आंगली भी आगी ना, तो मैं भूल जाऊंगा तेरे घर में भी लुगाई है। समझ गया? और आज के सवेरे तक दोबारा मौका नहीं दूंगा। चल गई। अरे सै के कोई सा, सुणदा कोनी के? कौन आ गया? हाँ, के काम है? बोलता क्यों ना, के काम है? उरे? घर है यो मेरा, तो मैं उरे ही पाऊंगी ना। तू क्या करण है? गुल्लू तेरा भाई है? हाँ, है तो। के काम है? काम? जब किमे काम है ना तो के करण है? काम, काम कुछ कोनी। माफ हो गए थारे रुपये सारे, माफ हो गए। माफ हो गए? कौन से रुपये? अरे है कौन तू? मेरे भाई नै क्या पूछै है? भाई नै छोड़, तू एक बात बता, बेशरम आदमी है। उस दिन अड्डे पर समझाया था नै, कोन्या समझ में आई, जो आज तू मेरे घर तक आ गया। तेरे खातर तो मैं 7 किल्ले दूर चल जाऊं, और तेरे खातर तो मैं एक जन्म नहीं, सात जन्म भी ले लूं। किमे घणा ठाली दिखे है, है ना? काम धंधा किमे है कोनी, छोरियां का पीछा करण तै सिवा। काम धंधे तो बहुत सैं, पर के करूं? देख, तेरी वजह तै है ना, पहले ही मेरे घर में बहुत हंगामा हो लिया। लिकड़ ले बाहर, तावळा लिकड़ ले, ना ठा के ढीम सर खोल दूंगी मैं। दांत के काढ़े है? बोले जा तू, सुथरी लागे बोलती। अरे कोई पिक्चर ना चल रही, अब मैं बोली जाऊंगी तू सुनी जागा। हीरो ना है तू। तेरे दिमाग में गंद भर रहा है ना एक, वो है गाम का छिछोरा छोरा तू। और बोल। देख, इन्ने कड़े जा सै, इन्ने हो ले। समझ में ना आ रही के? चलो, इस बहाने कम तै कम तन्नै छू तो लिया। कोनी माने, असली लातां का भूत लागे है। जब तो सिर फिरे सै, घर तक आ गया तू। मेरी बात सुन, मैं जितना प्यार करना जानू हूँ ना, उतना ज्यादा गुस्सा है मेरे भीतर। बस सिर्फ तेरे पे दिल आ रहा है ना, इस मारे चुपचाप खड़ा हूँ। चले जा मेरे घर तै, मैं बता रही हूँ, मैं म्हारे चाचे ताऊ इकट्ठे कर लूंगी और तेरे समझ में नहीं आऊं लगड़ा कितना। सारा गाम नै इकट्ठा कर ले, रपिये दे राखे तेरे भाई तै, ठीक है, वे लेण आया हूँ, जब खड़ा हूँ रै, नहीं मन्नै कोई शौक थोड़ी था अर फिर आगे आया तो तू दिखगी, के करूं फिर? फिर रुपये भाई ते दे रखे ने, भाई कोना ना घरां। चल्या जा। कोई ना, वो आवे ना तो उसने भेज दिए। अर नू मत ना समझिए, अगर करजवान है तो तू कुछ भी करेगा। आगी बात समझ में? हे राम, कितना ढीठ है ने। अरे कर्जा ने भी कती घर छाड़ के गेर दिया, अर भाई ने भी। किसे किसे आदमी तै रपिये ले रखे हैं, जो नू भी ना देखते अक हाँ छोरी घर में एकली है, तू के बोले है? रे बावली बेटी, तन्ने बेरा है, रपिये लेके बरता होंदो है। अर जब घरां आ भी गए थे गैर हाजरी में, तो चाह पाणी प्या के उल्टे भेज दे है, कह दे है अक भाई वो आवे जब बात कर लियो। थप्पड़ ठाण की के, मेरे कुछ समझ में नहीं आ रहा। अच्छी बात करे माँ, थप्पड़ ना मारती तो फिर इसकी दादागिरी क्यूकर दिखती? नू क्यूकर बेरा लागे अक इस घर में भी कोई छोरी रहवे है। डट जाएगी? हाँ। घणी जबान तो नहीं लिकड़ गई तेरी? सही कहूँ मैं तो। देखा उसे टाइम पर चप्पर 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 है। बेबे, जै नूए रहेगी ना, मन्ने ना लगदा बाबू का सपना पूरा होगा अक तेरे भाई का सपना पूरा होगा। मेरी तो या ख्वाहिश है। ये कि मेरे रपिये हैं, तू इन्हें लेके ना अर बाहर चली जा। हाँ। आड़े गाम राम कोनी पड़न दे देना। अर वो कोनी खुश अक गरीब की भाण बेटी कुकर पढ़े लिखे है। सब भाई, कदे तो तू बाबू के सपने ना पूरा करण आला हो जा है, कदे तू भी ना रुपये देण आला हो जा। तेरे दिमाग में के है? माँ, दिमाग की मैं बता दूं के है। हम दोनों ने समझे ये पागल है, अर ये दोनों बाहण भाई इस घर के बड़े लाट साहब हो रहे हैं, ठीक सै? हमने तो कोई बोलण कोनी देवे। जब तो आप नू कहवे था, अक कोनी बाबा घर ते बाहर जाण देणी। अरे आज इसके हाथ में रुपये पड़ा हुआ है, जा बेबे तू बाहर। के बात है, ना कटवा दी इसने, थोड़ी है के? इब भी शर्म ना रह रही के तेरी आंख्यां में? डट जाएगी? कदे तो म्हारी भी मान लिया करे। भाई। और जब घर के इज्जत उछालेंगे तो बाहर का तो मुंह पड़ेगा। हमने क्यां में इज्जत उछाल दी थारी? जिसने उछाल रखी है ना, उस तै किमे कहवे कोनी। मन्ने कराए जा चुप है, मैं रड़कूं इसकी आंख्यां में। भाई, मन्ने इसा लागे है, यो कदम तन्ने जमा ठीक सोचा है। क्यों, गाम राम में रहूंगी ना, चाहे मैं कितनी ही सही हूँ, इन सब ने मन्ने गलती समझना। अर जब कामयाब होना है ना, तो थोड़े दिन तो घर परिवार छोड़ना पड़ेगा। हाँ। अर चिंता ना करे, दुनिया कोई बोलो, चाहे घर के किमे बोलो, मैं ऐसा कोई काम ना करूँ अक तेरा सर नीचा हो। ठीक है बेबे, जा तू तैयारी कर ले तेरी। बोलू, एक बार फिर सोच ले बेटा, मन्ने लागे है जल्दबाजी में है ना, तू गलत फैसला ना ले ले। माँ। रे छोरी है, कित रहवेगी, कित पढ़ेगी? बाहर लिकड़ेगी ना माँ, तो सारे काम हो जाएंगे। देख, तन्ने आज ती मेरे सारे फैसले मानने हैं, बस यो बेबे का बाहर भेजने वाला फैसला और मान ले। मन्ने बेरा मेरा बेटा किमे काम गलत ना करे। बस न्यू है बेटा, समाज तै, दुनिया तै, गरीब आदमी ने सारे ढाल झुक के चालना पड़े है। और फिर दुनिया बेरा के म्हारी कड़ का पायदान बना ले है, पां धरे है अर आगे लिकड़ जा है। मैं भी न्यू सोचूं थी, तेरे बाबू का सपना साकार कर दे ना, तो कम तै कम न्यू तो हो जा। अरे गरीब आदमी ना अपनी बेटी दूभर ना होती पढ़ानी, अगर समाज पढ़ लेण देता। बेरा तो मन्ने भी है माँ, तू ही बेबे ने पढ़ाना चाहवे है, लिखाना चाहवे है, लेकिन तू क्यों चुप सै? अक मेरे सर पर कर्जा बढ़ण लग रहा है, या घर ने कलह करे है, इसे बात की मारी चुप है ना तू। बस न्यू चुप हूँ। मेरा बेटा कितना तारेगा इतना कर्जा? सारे काम ठीक हो जाएंगे माँ। एक तो तू चुप हो, चुप हो जा, रो ना। करवा दूँ तैयारी। तू तैयारी करवा दे। रहण दे न बेटा, बेटा रहण दे। के ताऊ के करेगा? थारे तै कही कोनी थी? कितने दिन हो गए, कै एक दिन सबर करूं भाई? इब को माफी दे दो जी, हम तगाजे तय करके दे देवांगे पैसे, हमने बेघर ना करो। अब 6 साल हो लिए, आज की बात कोनी। कति तंग आ लिया हूँ जीजा के, तो मन्ने छोरा रोक रखा है, नहीं तो के मेरा और के कांड हुआ। बस थोड़े थोड़े दिन की मोहलत और दे दो भाई। बेटा, कह दे न तेरे बाबू ने। इन्हें 1.5 साल हो गया मेरे तै या बात कहते कहते कि भाई 2 दिन का टाइम दे दे, 2 महीना का टाइम दे दे, 2 साल का टाइम दे दे। तो छाती पर रखिए ना, को मतलब होया थारा यो? तो हम कर देंगे बेटा। और म्हारा कमाणिया भी तो यो एक ही है, दे देंगे थारे थोड़े थोड़े कर कर बाबू। और तो किमे तो दे, हाँ, इसने तो किमे ब्याज बट्टा किमे भी ना दिया। जी। दिहाड़ी मजदूरी करै है, एक एक रुपया देवांगे, ब्याज समेत देवांगे, हाथ जोड़ के देवांगे, पर हमने न्यू घर तै बाहर ना कदाओ, कित ले जाऊंगी मैं अपने बहू बेटियां ने? म्हारी अर्थी उठ जाएगी जब देओगे के? लेंदे हाण तो दिखै कोनी, देंदे हाण आंसू टपका दे हैं। तो बेटा, मन्ने न्यू बेरा है, म्हारे पीसे बिना कोना रुक रहा थारा काम। तम बड्डे साहूकार हो, गरीब आदमियां पै तू भी रहम खा लिया कर बेटा, मैं तेरे हम भी गरीब हाँ, हम भी साहूकार कोना। उस पै तै लिया, उस तै दे दिया, उसका लिया, उस तै दे दिया। यो है हमारा भी बिजनेस है। बाबू। इब थम ना दोगे, अगले के देंगे? इन्हां नू कह दो, खड़े होके चल जाएंगे। भाई, न्यू ना करो। जाऊंगी कड़े। हाथ जोड़ा। अरे, मन्ने ठेका ठा रख्या के, कित जाओगे? ठेका तू क्यों ठावेगा? ठेका तो हम ठावांगे, वो भी थारे जिसा के कारनामे ने मिटाण का। शालू। बेबे। पुलिस क्यां तै ले आई? पुलिस का कोई काम कोना अड़ै, मान जाएंगे ये। ये मान जाएंगे माँ? आदमी का भेष में राक्षस है ये बाबू बेटा, ये मान जाएंगे? हाँ, अच्छा, पैसे लेंदे आणी तो हम भगवान दिखण लाग जावां हाँ, और जिस टाइम पैसे देण की बारी आवे तो राक्षस। फिर कदे पुलिस ने बुलाओ हो, कदे बड़का पिटवाओ हो, वाह भाई वाह, बहुत वो। बाबू, पुलिसिया आ गया तो के हो गया? पुलिसिया दे जाएगा रुपये, आपां तो अपने पैसे का मतलब सै। ना, ना, पुलिसिया ना दे रुपये, रुपये तो तमने मैं दूंगी। अर के कह चाचा, अक रुपये देवें जब तने भगवान माने है के? तू भगवान बनन खातर रुपये ना देंदा। आज ए देख के आई हूँ, 72 एफआईआर कट रही है तेरे नाम पे। तू रुपये ज्यां तै देवे है ताकि जबरदस्ती उनकी जमीन हड़प सके, अगर टेम पे वो अपना कर्जा ना तार सके तो उनके घर हड़प सके, है ना? तेरा हिसाब किताब गलत सै, 72 कोन्या, के बेरा कितनी सै, मेरे गिनती में कोन्या। और अगली सुण, किसे चावल कोन दे के आंदा, अक आओ और मेरे पै रपिये ले जाओ, उनकी टाइट खुजाओ है ना, जरूरत हो जिद मेरे धोरै रपिये लेण आओ है। तो वे तो अपनी मजबूरी म्ह आवे हैं, एक आस बांध के, अक यो आदमी है, भला होगा और म्हारी मजबूरी ने समझेगा और म्हारा सहारा बनेगा। और तू के करे चाचा उल्टी, हैं, उस मजबूरी का फायदा ठावे है। अर देख आज जो तू काम करण लाग रहा है नी, यो भांडे, गरीब के भांडे बाहर फेंक दिए, महान हो गया के तू? शालू। अर तेरा बेटा उसका जरा सहारा लेके उन्हें घरां की छोरियां पे गंदी नजर रखे, महान हो जाओगे ये काम करी? डट जा बेबे। बात सुलझे थी तो क्यों उलझाण लाग रही है? खुद तेरी बेटी भुगत भोगी है इस चीज की। पूछा थी ने इस पर हाथ क्यों उठाया? तेरे घर में बड़के तका था तेरी छोरी ने। क्यों? क्योंकि मेरा भाई ने कर्जा ले रखा था इसका, रास्ते में जांदी अड्डे पर रोका था यो। उस दिन कड़े गया था यो समाज, और यो चाचा जो महान बन रहा है। अरेस्ट करो इन्हें। बाबू, इस तै पूछ तो ले, सै कौन हमने अरेस्ट कराण आली? पहले हमारा हिसाब तो कर दे। करेगी अरेस्ट। साइन हो रहा है और अपनी रकम भर लियो। बेबे। बाबू, चाली चला। चल। रुको, ये कित चाले? यो तो थारा हिसाब किताब होया है ना, म्हारा करणा इबे बाकी है। अरेस्ट करो इन्हें। अरेस्ट करो? हाँ। अरेस्ट करो मतलब क्या है? यो बार बार अरेस्ट करो, अरेस्ट करो, नू किस तरह अरेस्ट कर लेगा? अच्छा, छोरी तू छेड़े, अत्याचार तेरा बाप करे, तेरी कमी ढके ना इबे। अरे इस जिले में जब तक आईएएस अधिकारी कोई और था ने, इतने ही थारी चाले थी, ईब नहीं। आईएएस अधिकारी चेंज होया होगा, अपना मिल लेंगे, उस तै कोई दिक्कत कोनी। तो मिल ले ने, स्यामी खड़ी है तेरे। पीछे कदम क्यों उठावे है इबे? या आईएएस अधिकारी देख। आवाज नीची, किस तै बात करे है बेरा है? जबान संभाल के बात कर मैडम तै। चलो। लेके जाओ इन्हें। चलो। चलो, चलो। कौन किस पद पे? चलो, चलो। चलो। चल। रोवे क्यों माई? मैं तो न्यू सोची थी, अक मेरा बेटा घर ते भी बेघर हो गया, मेरे बेटे धोरै तो कोई चारा कोन्या बच्या, पर तने सही टाइम पै आके लाज बचाई है। माँ। आज मेरी बेटी, IAS। माँ, क्यों रोवे है? आज बाबू का सपना पूरा हो गया। अरे नहीं, तेरा बेटा एकला कोनी, तेरी बेटी उसके साथ खड़ी है। आज मेरे बेटे ने साबित कर दिया, ये अपने बाबू का है, अपने बाबू पे गया।